छत्तीसगढ़ सियाराम। इही छत्तीसगढ़ के पावन कोरा म बसे ये पावन ग्राम तेलिन सक्ती ए दाई। अउ इही तेलिन सक्ती के पावन कोरा म जस गंगा बहावत मंदाकिनी प्रयागराज त्रिवेणी संगम, जेमे बइठे डुबकी लगावत, इही गांव के जम्मो मोर दाई दीदी भाई बहिनी जहुरिया संगवारी मन ला, छोटे छोटे बाल गोपाल नान्हे नान्हे संगवारी लइका मन ला सियाराम। मंच में विराजमान विद्वत जन गुरुदेव जे निर्णायक के उपाधि ले हे सियाराम, दूध अउ पानी ला अलग करइया मोर निर्णायक बड़े भइया मन ला, अवइया जवइया गवइया बजइया नचइया कुदइया, ये जम्मो झन ला अपन गुरतुर गुरतुर भाखा अउ बानी म बंधइया मोर संचालक बड़े भइया ला, अपन खून अउ पसीना के कमाई ला लगा के, अपन अमूल्य समय ला लगा के ये मंच ला सजइया, ये आयोजन के करइया मोर आयोजक समिति के समस्त पदाधिकारी सदस्यगण बड़े भइया मन ला हमर जय माँ दंतेश्वरी रामधुनी मंडली मंडी पारा नगर पंचायत आमदी के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। स्वीकार करो दाई। आओ सियाराम। कवि न नो मैं चतुर कहाऊं, अउ मति अनुसार राम नाम गुण गाऊं सियाराम। सही बात हे मोर दाई ददा हो। ना तो मैं ज्ञानी नो, ना ध्यानी नो, ना तो मोर राग हे, ना वैराग हे सियाराम। मैं तो इही तेलिन सक्ती के गली के खेलइया, आज तुहरेच लइका। भगवान शंकर माता पार्वती के बिहाव के कथा ल कहे के प्रयास करत हंव दाई। मोर कथा में कोई भी प्रकार के भूल होही, गलती होही सियाराम, अपनेच गांव के लइका समझ के मोला क्षमा करहू सियाराम। आओ सियाराम, कथा ल सुनाए के पहिली, झांकी ल देखाए के पहिली, भगवान गजानंद स्वामी के, भगवान भोलेनाथ के आरती पूजा करबो, फिर आगे कथा प्रसंग के ओर चलबो। बोल राधे रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। रति गति चंद्रमा कि सेवक नैन चकोर, अष्ट पहर निरेखत रहूं रामा, गुरु कर नल की ओर। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुट सुधार। अउ बंदव रघुवर बिमल जस, अउ जो दायक फल चार। या देवी सर्वभूतेषु मां शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। अउ दिया ना जलाबो रे रामा, अउ दिया ना जलाबो रे राम, दिया ना जलाबो रे दीदी, दिया ना जलाबो रे राम। अउ दिया ना जलाबो रे भैया, अउ दिया ना जलाबो रे राम, अउ दिया ना जलाबो रे राम, दिया ना जलाबो रे राम। हरि ओम। अउ जगमग दिया ना जले रामा, अउ जगमग दिया ना जले। हरि ओम। जगमग दिया ना जले रामा, जगमग दिया ना जले हो राम। हरि ओम। जगमग दिया रामा, जगमग दिया न जले हो रामा। जगमग दिया न जले रामा, जगमग दिया न जले। हरि ओम, जगमग दिया न जले रामा, जगमग दिया न जले हो राम। जगमग दिया न जले रामा, जगमग दिया न जले। ओ हरि ओम, जगमग दिया न जले हो रामा, जगमग दिया न जले हो राम। ओम शिवा ओमकारा, ओम शिवा ओमकारा, स्वामी जय शिवा ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, हर नागेंद्र। ओम जय शिवा ओमकारा। ओम जय शिवा ओमकारा, स्वामी हरि शिव ओमकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगिनी धारा। ओम जय शिवा ओमकारा। बोल उमापति महादेव की जय। के लाला, गिरिजा के बेटा, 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 ये गौरी के लाला, अउ तोला गजानन बंदाथंव राम। ये गिरिजा के बेटा, अउ तोला गजानन सुमिरथंव राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव राम। अउ माता तोरे पार्वती हे, अउ पिता तोर महेश राम। मुसवा के सवारी गजानन, नाम तोर गणेश। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव राम। नइ जानव तोर भावे भजन ला, नइ जानव तोर पूजा ला। अउ छोटे छोटे लइका अन रामा, झन करना। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव। गौरी के लाला तोला गजानन बंदाथंव राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथंव राम। बोल गजानंद स्वामी की जय। योगी केवल नाम आधारा। अउ सुमर सुमर नार उतरहि पावा, कहे सिया राम। जय सिया राम। वास्तव में मोर दाई ददा हो, ये काल के युग हे, ये कलयुग हे सिया राम। सिर्फ नाम के आधार हरे, कहे सिया राम। जय सिया राम। कलयुग में परमात्मा के नाम नइ लेबो, राघवेंद्र सरकार सिया राम माता जानकी के नाम नइ लेबो दाई, ये भवसागर ले पार होना मुश्किल हवे कहे सिया राम। जय सिया राम। बड़े ज्ञानी मन कहे हे, एक घड़ी या कि दो घड़ी पुनिया दो के आज, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध कहे सिया राम। जय सिया राम। एक घड़ी नी ले सकन, बिहनिया नी ले सकन ते मंझनिया दाई, मंझनिया नी ले सकन ते संझा ज्वार, अउ संझा घलो मान लो नी उसरत ना, साथिया साथ निभाना देखे में, ते कम से कम सूते के बेर, हे राम, हे भगवान, अतना कहना जरूरी हवे कहे सब राम। जय सिया राम। भवसागर ले पार हो दाई, आओ महतारी हो। भगवान शंकर माता पार्वती के झांकी के माध्यम से बिहाव के कथा ला कहे के प्रयास करत हों दाई। अइसे त हमन बर बिहाव करे बर 4-6 महीना जोरा करत रथन सिया राम। हमर मन के 4-6 महीना जोरा करत हन दाई। अब मोला भगवान शंकर माता पार्वती के बिहाव करना हे अउ 1 घंटा में। ये बड़ा विचित्र होगे कहे सिया राम। जय सिया राम। का करबे महतारी हो, समय से बंधे हन, समय से बड़े बलवान कोई नहीं हे। चलो, तुमन, हमन, भैया मन, दीदी मन, लइका मन, सब्बो झन जुर मिल के प्रयास करथन कि भगवान शंकर माता पार्वती के श्रद्धा अउ विश्वास के बिहाव 1 घंटा में सफल हो जाए कहे सिया राम। जय सिया राम। संगवारी रे तैं हा, अउ कभू झन भुलाबे हरि के अउ नामे ला राम। संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नामे ला। संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। दया होही राम के तोला। रामा रामा। दया होही राम के तोला, बना दिही बिगड़े काम ला, सिया राम हा। ए, संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। ए, सिया राम। हमर दाई मन कहत हे, यही आमदी गांव ला आहे, बने बने बात ला बताही, बने बने झांकी किस्सा देखाही कहिके, मगर कुछु नहीं हे दाई। कहिथे ना, सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अउ एक काठा धान त 21 काठा बोदरा वाला बात हरे कहे सिया राम। जय सिया राम। एक समय के बात हे सिया राम, बिना बांध नाम के जंगल कहे सिया राम। जय सिया राम। बिना बांध नाम के जंगल रहे दाई, जिहां तारकसुर नाम के दानव कहे सिया राम। जय सिया राम। तारकसुर नाम के दानव रहे सिया राम, जे भगवान ब्रह्मा के अखंड तपस्या करके भगवान ला वरदान मांगे हे। वरदान में का मांगे हे ब्रह्मदेव? मोला अजर अमर के वरदान दे दे। ये मृत्यु लोक में मोला कोई नहीं मार सकना चाहिए। अउ मरों तो सिर्फ भगवान शंकर के पुत्र के हाथ से ही मरहूं कहे सिया राम। जय सिया राम। भगवान ब्रह्मा रहे तो न सुघर आशीर्वाद दे के अंतर्ध्यान हो जथे सिया राम। दानव तारासुर कथे, चलो आज भगवान ब्रह्मा मोला वरदान दे हे, ये मृत्यु लोक में मोला कोई नहीं मार सके, सिवाय भगवान शंकर के पुत्र के हाथ से मरहूं। आज ये तारकसुर अजर अमर हवे कहे सिया राम। जय सिया राम। उही जंगल में सिया राम, ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी यज्ञ तपस्वी मन सुघर परमात्मा के नाम लेवत हे, हरि के भजन करत हे, प्रभु ला ध्यान लगाए सुघर यज्ञ हवन करत हवे कहे सिया राम। जय सिया राम। उही बेरा में रामा, अउ दानव तारकसुर कइसे आहय राम। संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। दया होही राम के तोला। रामा रामा। दया होही राम के तोला, बना दिही बिगड़े काम ला, सिया राम हा। ए, संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। संगवारी रे तैं हा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला हो राम। चलो बने। ओ, ऋषि मुनि, यज्ञ हवन, तपस्या, तपस्या, तपस्या। या! बंद कर दो यज्ञ हवन। नहीं होना चाहिए तपस्या, नहीं होना चाहिए। नाम है सिया राम। जय सिया राम। के लाला हो, गणराजा हो राम। अउ गिरजा के बेटा हो, गणराजा हो राम। के लाला हो, गणराजा हो राम। गिरजा के बेटा हो, गणराजा हो राम। हरि के लाला हो, गणराजा हो राम। गिरजा के बेटा हो, गणराजा हो राम। वो कहाँ श्री हरि विष्णु, वो लीलाधारी विष्णु, वो छलिया विष्णु। महादेव, भोलेनाथ, भोलेनाथ, महादेव। आज तुम्हारा बचाने वाला कोई नहीं। कहे सिया राम। सिया राम। ज्ञानी धनी मन सुघर हाथ ला जोड़ के कथे, प्रभु, आओ परमात्मा, कहो नाथ, ऐ गउवा के चराने वाले, बंसी के बजाने वाले प्रभु, कहो परमात्मा, ऋषि मुनि ला बचा ले नाथ, ऋषि मुनि ला अपन शरण में लगा ले प्रभु, शरण में लगा ले नाथ, शरण में लगा ले नाथ। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले। मोरे राम अपन शरण मा लगा ले। बिन दुखिया ला अपन सीने से लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले राम। श्री राम। शिव सागर में भगवान विष्णु रहे तौन ह सोहे दाई। माता लक्ष्मी चरण दबात हे, दोनों में चर्चा चलत हे। प्रिय लक्ष्मी, लागथे आज ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी ला कोई विपत पड़ गे तइसे लागथे लक्ष्मी। आज हमर तीर में आवत हे, चल प्रिय, पूछना चाहिए, देखना चाहिए, काबर आवत हे तेला। कहे सिया राम। जय सिया राम। हाथ ला जोड़ के ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन खड़े हे दाई, परमात्मा ला प्रणाम करत हे। प्रभु आशीर्वाद दे के हे, का बात होगे ऋषि मुनि हो, आज तुमन हमर तीर में काबर आवत हो, कइसे आहो, आज तुंहर चेहरा कइसे कुमलाय कस लागत हे, जरा बताओ। कहे सिया राम। जय सिया राम। कल सुन के ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन कथे, परमात्मा, हाँ प्रभु, तैं तो दुनिया ला जानने वाला, दुनिया ला जनाने वाला नाथ, तैं आज हमन ला पूछथस प्रभु, काबर आहे कहिके। नाथ, हमन तारकसुर के अत्याचार से त्राही त्राही हो गे हन नाथ। हमन ला तारकसुर के अत्याचार से बचा दे परमात्मा, तारकसुर के अत्याचार से बचा दे। कहे सिया राम। जय सिया राम। गोठ ल सुनते भगवान विष्णु कथे, ऋषि मुनि हो, मैं तो दानव तारकसुर ला नहीं मार सकूं। चलो, चलना चाहिए भगवान ब्रह्मा कर। भगवान ब्रह्मा ही वो दानव ला मारे के उपाय बताही। कहे सिया राम। जय सिया राम। ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी अउ चलन लागे रामा। अउ संगे संगे भगवान जावन लागे रामा। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले। अउ बिन दुखिया ला अपन सीने से लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण मा लगा ले राम। भगवान ब्रह्मा रहय तौन ह ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी, भगवान विष्णु माता लक्ष्मी ला देखत हे, पूछत हे, "का बात होगे प्रभु, आज ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन ला कइसे धर के आहस, का कारण से आहस, का काम पड़ गे हवे?" कहे सिया राम। ओ सिया राम। भगवान विष्णु कथे, "प्रभु, दानव तारकासुर के अत्याचार बाढ़ गे हे नाथ, ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन ला न तो यज्ञ कर सकत हे, न हवन कर सकत हे। दानव तारकासुर के अत्याचार से धरर धरर धरती माता रोवत हे। ओमन ला, दानव तारकासुर ला मारे के उपाय बता," कहे सिया राम। जय सिया राम। भगवान ब्रह्मा कथे, "ये तो बड़ा विचित्र वाला बात हे सिया राम।" भगवान कहे सिया राम। जय सिया राम। सुर ला मारना हे, भगवान शंकर अभी समाधि में लीन हवे, धुनी लमाए बइठे हवे, तेला जगाना पड़ही। जइसे भगवान शंकर जागही सिया राम, जुर मिल के ओकर बिहाव करबो, जेकर बेटा आही कार्तिकेय, उही ओ दानव ला मारही, कहे सिया राम। जय सिया राम। बात ठीक हे प्रभु। भगवान शंकर अभी समाधि में लीन हे, धुनी लमाए बइठे ना, तेला कोई नहीं जगा सके, सिवाय कामदेव रति के छोड़ कोई नहीं जगा सके नाथ। चलो, कामदेव रति ला याद करथन, कामदेव रति ला बलाथन, उही मन भगवान शंकर ला जगाही, कहे सिया राम। जय सिया राम। ऐसे ढंग से सिया राम, जम्मो के जम्मो कामदेव रति ला याद करत हे, बलावत हे, कहत हे का, आ जाना मोरे रामा, आ जाना मोरे रामा। हे आ जाना मोरे रामा, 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 आ जाना मोरे रामा। आ जाना मोरे रामा, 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 आ जाना मोरे रामा। आ जाना मोरे रामा, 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 आ जाना मोरे रामा। ओ राम के धुन में राम, मथुरा नारी बन गे। ओ राम के धुन में राम, मथुरा नारी बन गे। ओ आज भैया ए आ जाना मोरे रामा, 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 आ जाना मोरे रामा। आ जाना मोरे रामा, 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 आ जाना मोरे रामा। ओ, आ जाना मोरे रामा, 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 आ जाना मोरे रामा। ए जय श्री राम। एती के बात एती होगे, एती कामदेव रति कथे, रति, ये रति, चल न रति, आज कौन सी दिशा की ओर घूमे ले चलथन रति, कते दिशा की ओर घूमे ले जाबो वो, कहे सिया राम। ओ सिया राम। कथे नाथ, मैं तोर रति, तै मोर कामदेव नाथ, ते जे दिशा की ओर जाबे प्रभु, उही दिशा की ओर रति तोर पाछू पाछू जाही, कहे सिया राम। ओ सिया राम। अच्छा ये बात हे रति, तो चल, आज हमन उत्तर दिशा की ओर घूमे ले चलथन रति, उत्तर दिशा की ओर, कहे सिया राम। जय सिया राम। कामदेव ल रति देखत हे दाई, रति रहय तौन कथे, का बात होगे नाथ, आज तो तोर चेहरा बड़ा पावन लागत हे, बड़ा सुहावन लागत हे, बड़ा मनमोहना लागत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। कामदेव के जेवनी हाथ के छीनी अंगरी ले पकड़थे दाई, रति रहय तौन कहिथे मनमोहना, अउ तोर चेहरा, अउ नजर नजर मा, अउ झूलत रहिथे राम। अउ का हो जाथे मन हा, अउ नजर तोर डहर दौड़े जाथे राम। ये का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मनमोहना तोर चेहरा, मनमोहना तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मनमोहना तोर चेहरा, मनमोहना तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मनमोहना तोर चेहरा, मनमोहना तोर चेहरा, नजर भजन भजन मा झूमत रहिथे राम। अइसे ढंग से इकर मन के चर्चा चलत हे, ओतकी बेरा कामदेव कथे, रति, ये रति, लागथे परमात्मा मन हमन ला याद करत हे, तइसे लागथे रति, बलावत हे, चल, चल रति, चलना चाहिए, परमात्मा मन के दर्शन करना चाहिए, कहे सिया राम। जय सिया राम। चंदा चंदैया दी रतिया, गुनत रहिथौं रामा, महाविलास लौला रामा, देखत रहिथौं रामा। हाँ, चंदा चंदैया दी रतिया, गुनत रहिथौं रामा, महाविलास लौला मन, देखत रहिथौं रामा। चंदा चंदैया दी रतिया, गुनत रहिथौं रामा, महाविलास लौला रामा, देखत रहिथौं रामा। हाँ, चंदा चंदैया दी रतिया, गुनत रहिथौं रामा, महाविलास लौला मन, देखत रहिथौं रामा। अरे मोहरा, तोर चेहरा, अरे मोहरा, तोर चेहरा, नजर नजर मा झूलत हे। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। चर्चा करत, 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 करत पहुंचत हे कहाँ? जे जगह में ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी भगवान मन खड़े हे, तेकर कहे सिया राम। जय सिया राम। दोनों हाथ ला जोड़ के दोनों के दोनों प्रणाम करथे सिया राम। कामदेव रहे तौन कथे, प्रभु, ये कामदेव रति ला कइसे बलाए हव नाथ? का कारण से बलाए हव? काबर बलाए हव? वो कहे सिया राम। जय सिया राम। भगवान ब्रह्मा कथे, कामदेव, तैं बलाए के कारण पूछत हस ना, तोला बलाए के एके ठन कारण हे। भगवान शंकर अभी धुनी लमाए समाधि में लीन हवे, तेला तोला जगाना हवे। भगवान ला जगाए बर तोला बलाए हवन, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर ला जगाए के गोठ ला सुनथे दाई। कामदेव रहे तौन ह समझ जथे भगवान शंकर ला काबर जगाना हे। अतनो जान डारथे भगवान शंकर काल हे, अउ काल ला जगाना हे मतलब अपन काल ला बलाना हे सिया राम। तभो ले भगवान मन के गोठ ला सुन के कामदेव रहे तौन कथे, ठीक हे प्रभु, हमन कामदेव भगवान शंकर ला जगाए बर तैयार हवन, कहे सिया राम। जय सिया राम। रति रहे तौन कथे, स्वामी, तैं भगवान शंकर ला मत जगा नाथ। भगवान शंकर मानत के भोला हे स्वामी, नहीं ते काकरो चोला के ठिकाना नी रहे नाथ। तैं भगवान शंकर ला मत जगा, मत जगा, मत जगा, कहे सिया राम। जय सिया राम। कामदेव कथे, रति, तैं कोई बात के फिकर मत कर रति, कोई बात के संसो मत कर, जो होथे अच्छा होथे रति, जो होने वाला है वो भी अच्छा होने वाला है, और जो भी होही रति, वो भी अच्छा ही होही रति, तैं कोई बात के फिकर मत कर रति। प्रभु, जाओ प्रभु, तुमन अपन अपन लोक जाओ, जाओ ऋषि मुनि हो, तुमन अपन अपन आश्रम जाओ, भगवान शंकर ला जगाए बर अब हमन जावत हन, कहे सिया राम। जय सिया राम। रहे तौन रति ला कथे, रति, ये रति, अउ चल रति भोला ला मनाबो राम। अउ चल रति भोला ला मनाबो राम। अउ चल रति अउ भोला ला मनाबो राम। अउ चल रति भोला ला मनाबो राम। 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 हाँ, चल रति भोला ला मनाबो राम। चल रति भोला ला मनाबो राम। मया के फूल ला चढ़ाबो। मया के फूल ला चढ़ाबो। चल रति भोला ला मनाबो राम। चल रति भोला ला मनाबो राम। मया के फूल ला चढ़ाबो। मया के फूल ला चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो राम। चल रति भोला ला मनाबो राम। चल रति भोला ला अइसे ढंग से कामदेव रति रहे तौन पहुंचत हे कैलाश पर्वत में सियाराम। धुनी लमाए भगवान भोलेनाथ रहे तौन ह विकराल चेहरा विकराल रूप बनाए बइठे हे। कहिथे, ओ, आ, हे राजा राम। हे राजा राम। हे राजा राम। हे राजा राम। बाबा हे डमरू वाले बाबा आही राम। बाबा आही संग डमरू वाले बाबा आही राम। हे राजा राम। हे राजा राम। बाबा आही डमरू वाले बाबा आही राम। बाबा आही संग डमरू वाले बाबा आही राम। राजा राम। राजा राम। बाबे राजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। बाबे राजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। बाबे राजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। बाबे राजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। भगवान भोलेनाथ रहे तौन ह कैलाश पर्वत में धुनी लमाए बइठे दाई। जेला जगाए बर पहुंचे हे कामदेव रति हा। दोनों के दोनों भगवान ला हाथ जोड़ के प्रणाम करत हे, प्रणाम प्रभु, प्रणाम कहे सियाराम। जय सियाराम। कामदेव कथे रति, भगवान शंकर ला जगाए बर आहन ना। सुनो, भगवान शंकर अइसे जागने रति, भगवान शंकर ला जगाना हे त कुछ नाच गाना करना पड़ही, तब कहीं जाके भगवान शंकर जागही कहे सियाराम। जय सियाराम। कामदेव रति रहे तौन ह दोनों हाथ ला जोड़त हे सियाराम। गुरु ला आराधना करत हे, प्रभु ला प्रणाम करके कहिथे, गंगा जल मा तोला नहाहूं, अउ बेल पतिया तोला चढ़ाहूं। राम, अउ गंगा जल मा तोला नहाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं। सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, अउ सुन ले, सुन ले वो मोरो गुहार। ए, तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। राम जल मा तोला नहाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं। गंगा जल में तोला नहाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं। सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले वो मोरो गुहार। ए, तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। राम। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। अइसे ढंग से भगवान शंकर ला जगावत, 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 जगावत कतको दिन, कतको रात गुजर गे, फेर भगवान शंकर तो टस के मस नहीं होवत हवे कहे सियाराम। जय सियाराम। कामदेव कथे रति, जब सोझ उंगली से घिउ नी निकले ना, त उंगली ल टेड़गा करना पड़थे रति। भगवान शंकर ल जगाना तोर बस के बात नोहे, तैं जा, वो पेड़ के छांव में बइठ जा रति, अब भगवान शंकर ल मैं जगात हवों कहे सियाराम। जय सियाराम। उठाथे बाण, चढ़ाथे पुष्प के कमाल सियाराम। लगाथे निशाना भगवान के तीसरा नेत्र में, कहिथे, बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, अउ बाण मारे राम। अउ कामदेवे हा, अउ शंकर ला बाण मारे राम। कामदेवे हा, अउ शंकर ला बाण मारे राम। ए बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेवे हा शंकर ला बाण मारे राम। कामदेवे हा शंकर ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेवे हा शंकर ला बाण मारे राम। कामदेवे हा शंकर ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। राम तेरे दर्शन करना बार बार राम, राम तेरे दर्शन करना बार राम। गुरु के मंत्र अउ कामदेव जपन ले लागे राम। अउ पुष्पा के बाण ले रामा अउ ताने हवे राम। अउ तीसरा नेत्र में बाण ला रामा छोड़न लागे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। राम तेरे दर्शन करना बार मारे राम। राम तेरे दर्शन करना बार मारे राम। कोन पापी कोन अत्याचार आज मोर तपस्या भंग करिस हे? ले, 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 ले। अउ नैनों से ज्वाला, अउ रामा भड़कन ले लागे राम। आगू में कामदेव रामा, अउ खड़े हवे राम। जल भर के गा कामदेव रामा, भस्म होवय राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। राम तेरे दर्शन करना बार मारे राम। राम तेरे दर्शन करना बार मारे राम। कामदेव ला भस्म होत देखथे रति कथे नाथ, ए स्वामी, पतिदेव, तैं तो भगवान शंकर ला इही कर जगात रहे नाथ। भगवान शंकर तो उठ के खड़े होगे स्वामी, मगर तैं कहाँ चले गे राजा? ए पतिदेव, स्वामी, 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 स्वामी! नाथ, मैं तोला बार बार समझावँव नाथ, भगवान शंकर ला मत जगा, मत जगा कहिके। ए रति के बात ला तैं नइ धरे राजा, मोला तैं अकेला छोड़ दे पतिदेव। अब रति काकर पाछू, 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 पाछू जाही राजा। रति काकर संग में जाही राजा। तैं मोला छोड़ दे स्वामी, मोला छोड़ दे राजा। बाबा, अब बाबा, तोला तो देवे के देवँव, अउ घरदानी कथे, बाबा, मोर पति ला वापस दे दे ना बाबा, मोर पति ला वापस दे दे बाबा, हमन अइसे दोबारा गलती नइ करन बाबा, मोर पति ला वापस दे दे बाबा। हाँ बाबा, हमन अइसे दोबारा नइ करन गलती बाबा, मोर पति ला वापस दे दे बाबा, मोर पति ला वापस दे दे बाबा। पति राखव गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। मोरे पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। हो राम। पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। मेरे पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। राम। मैं दुखिया शरण तुम्हारी हो। मेरे पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। तैं तो जानत हस बाबा, नारी के जिनगी पति बिना सुन्ना हे बाबा। जे नारी के पति हे, तेकर गति हे, जे नारी के पति नइ हे, तेकर कोई गति नइ हे बाबा। मोर पति ला वापस दे देना बाबा। पति के बिना जग हे सुन्ना, कइसे आहों दर दुआरी हो राम। राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो राम। पति के बिना जग हे सुन्ना, कइसे आहों दर दुआरी हो राम। राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो राम। गिरधारी, मैं आए शरण तुम्हारी। राम। भजवा को गिरधारी, मैं आए शरण तुम्हारी। मेरे पत राखो गिरधारी, मैं आए शरण तुम्हारी। हे जैसे राम, पति के रोना अउ पति के विलाप ल देख के भगवान शंकर ल घलो दया आ जथे दाई। भगवान शंकर कथे, बेटी रति, उठ बेटी, उठ। कहे, सिया राम, तू रामदेव ल पाना चाहत हस ना? बेटी रति, मुंह से निकले हे जबान बेटी, बान से निकले कमान, अउ शरीर से निकले प्राण, कभी वापस नहीं आय बेटी, कभी वापस नहीं आय। कहे, सिया राम। हे सिया राम। ते कामदेव ल पाना चाहत हस ना? कामदेव तो हर जगह, हर कोना में तोला दिखाई दिही रति। द्वापर युग में भगवान विष्णु जब कृष्ण के अवतार लेके आही बेटी, जेकर बेटा होही प्रद्युम्न, उही होही बेटी तोर पति। रति, तै जा महेंद्रगिरी पर्वत में जा बेटी, तोर पति तोला वहींचे मिलही। कहे, सिया राम। जय सिया राम। दोनों हाथ ल जोड़ के रति रहय तौन कथे, बाबा, मैं धन्य हो गेंव बाबा, मैं धन्य हो गेंव बाबा, मैं धन्य हो गेंव। कहे, सिया राम। जय सिया राम। बम बोल, बम बोल, बम बोल, अउ तेरा कुछ ना लगे नाम हो। बोल बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ ना लगे नाम हो। बोल बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ ना लगे नाम हो। बोल बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ ना लगे नाम हो। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे, चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। चल रे कांवरिया, शिव के धाम, चल रे कांवरिया, शिव के धाम। चल रे कांवरिया, शिव के धाम, चल रे कांवरिया, शिव के धाम। बोल बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ न लगे दाम। बोल बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ न लगे दाम। भगवान शंकर कथे, या, ये तो बड़ा विचित्र हे गा। आखिर मोला जगाइस ते जगाइस काबर? का काम से जगा हे? मोला तो समझ नहीं आवत हवे। कहे, सिया राम। सिया राम। शंकर जइसे सोचत हे, ओतकी बेर परमात्मा मन कथे, प्रभु, तै जगाए के बारे में सोचत हस ना, तोला जगाए के एके ठन कारण हे। भगवान, तोला जगाए के एके ठन कारण हे। हे सिया राम। जय सिया राम। मानव तारकासुर के अत्याचार बाढ़ गे हे सिया राम। ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन ला ना तो यज्ञ करन देथे, ना हवन करन देथे, उकर मन के रक्षा के कारण तो तोला जगाए हवन। कहे, सिया राम। जय सिया राम। जम्मो तेलिन सती के दाई दीदी भाई बहिनी मन हा, जम्मो देवी देवता मन हा अपन आँखी में तोर बिहाव देखना चाहत हे ना, तोर बिहाव करे बर जगाए हवन। कहे, सिया राम। जय सिया राम। ऐसे ढंग से सिया राम पीला बत्ती के संकेत मिलत हे दाई, मतलब लॉकडाउन लग गे। कहे, सिया राम। जय सिया राम। दाई, लॉकडाउन लगथे तेला, उसने आज लॉकडाउन लग गे। कहे, सिया राम। जय सिया राम। शंकर रहे तौन हा शादी बर पहिली तो ना मना करथे दाई, भगवान मन के कहे ले राजी होथे। भगवान शंकर के सुग्घर माता पार्वती के साथ में सुग्घर बर बिहाव होथे सिया राम। जइसे बर बिहाव होथे, दानव तारकासुर के वध होथे। कहे, सिया राम। जय सिया राम। लगिन लगिन लाग के सिया राम, भगवान भोलेनाथ के सुग्घर बर बिहाव इही कर ले शुरू होथे सिया राम। अउ समय रहिथे त दाई झांकी के माध्यम से सुग्घर झांकी ले देखाथे सिया राम। हमरो मन के लगभग पीला बत्ती जल गे हे, लगभग 5 मिनट घलो हो गे, तभो ले अब विदा मांगत हन इही कर। कहे, सिया राम। जय सिया राम। अउ सिया राम, अवइया साल में अउ लइका मन के सुरता आ जाही दाई, त बिल्कुल आगे बिहाव के कथा ला झांकी के माध्यम से जरूर देखाए के प्रयास करबो महतारी हो। अउ साल। कहे, सिया राम। जय सिया राम। मया दे दे, मया दे दे, मया रे। बोल सियापति की जय। बोल राजा रामचंद्र की जय। चलिए, समय 1 घंटा का था, इसलिए पीला बत्ती का संकेत गुरुदेव मन के माध्यम से हुआ है। लेकिन आयोजक परिवार का एक आप सबके लिए संदेश है और नागेंद्र चक्रधारी भैया से निवेदन है, कथा प्रसंग ला थोड़ा देर के लिए और ले जाना है। भैया मन ला शायद 10 मिनट तैयारी बर और चाहिए, है ना। जो हमारे बीच में मंडली आए हैं राजनांदगांव से, ओकर मन के तैयारी लगभग 10-15 मिनट और बाकी है। तो चलिए, पीला बत्ती के संकेत के साथ में हरा बत्ती पुनः प्रेषित किया जा रहा है और जब तक उनकी उपस्थिति तैयारी पूर्ण न हो, उसके पूर्व आपको इस मंच पर बना रहना है। चलिए, एक बार जोरदार ताली बजा दीजिए। जय मां दंतेश्वरी रामधुनी मंडली, नगर पंचायत आमती, जिला धमतरी के संतजनों के लिए। चलिए, बहुत झन के कम हाथ उठे, काबर बात हे, का बात हे? बिल्कुल, मैं कोन कोन दाई बहिनी मन हाथ ला ऊपर करे हे, मैं देखे के हमर कैमरा वाला भैया ला तुंहर डहर घुमाए ल कहूँ तो पता चल जाही। चलो, एक बार पुनः आमंत्रण करन और हमर जय मां दंतेश्वरी रामधुनी मंडली ला ये मंच सादर समर्पित करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। हमर भैया मन कथे, लॉकडाउन लगे लगे भैया, शादी कर सकथो कथे। जब परमिशन मिलत हे सरकार डाहर ले त का हे गा, भगवान के शादी हे दाई, जुर मिल के सब झन ला मड़ई नाचा नाचना हवे कहे। सिया राम। सिया राम। सिया राम। भगवान शंकर शादी बर जइसे मना हव कथे, नारद मुनि रहे त ओला सुग्घर शादी बर लड़की खोज डारथे सिया राम। राजा हिमाचल के घर में जाथे दाई, माता पार्वती के हाथ मांगथे। जइसे हाथ मांगथे, राजा रहे त ओला सुग्घर बेटी के शादी के तैयारी में लग जथे। उसने भगवान भोलेनाथ के घर में घलो सुग्घर भगवान के शादी माढ़त हवे कहे सिया राम। सिया राम। सत्ती के जम्मो दाई दीदी भाई बहिनी जहुरिया संगवारी छोटे छोटे लइका मन ला, वहाँ कलम मंच में बइठे हमर भैया मन ला, हमर डोकरा बाबा मन ला, अउ आहे तहू ला, अउ घर डारे तहू ला, सब्बो झन ला भगवान शंकर माता पार्वती के झारा झारा नेवता हवे कहे सिया राम। सिया राम। जइसे भगवान भोलेनाथ माता पार्वती के बिहाव के कार्यक्रम आगे बढ़त हे सिया राम। सुग्घर सगा सोदर मन के घलो आगमन शुरू होथे दाई। भगवान के सगा सोदर ला जानत हो, भूत, परेत, मरी, मसान, टोनही, परेतिन, ना जाने तेलिन सत्ती अउ का का हे, जम्मो झन भगवान भोलेनाथ के शादी में आवत हवे कहे सिया राम। सिया राम। सिया राम के रामा, अब भोलेनाथ के रामा, अब शादी होवत हे भगवान के। सिया राम के रामा, शादी होवत भगवान के राम। सिया राम के रामा, शादी होवत भगवान के राम। सिया राम के रामा, शादी होवत भगवान के राम। शादी होवत भगवान के। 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 भोलेनाथ के रामा। शादी होवत भगवान के। सिया राम के रामा, शादी होवत भगवान के राम। भोलेनाथ के रामा, शादी होवत भगवान के राम। जय जय श्री राम। मैं कहत रहेंव तेलिन सत्ती म भगवान के शादी होत त बने बने सगा सोदर आही कि दाई। इमन तो बड़ा विचित्र दिखथे कहे सिया राम। सिया राम। विचित्र हे त ढेड़हिन दीदी का कथे, "अये नोनी के पापा।" अरे बाबा रे। भगवान कसम दाई, ये तेलिन सत्ती बस्ती में आए के बाद पहली बार हे अतना प्यार से नोनी के पापा कहत हे। नी कहे दाई, कभू नी कहे वो, ओ कोहा नी सुने हवो कहे सिया राम। सिया राम। कहत हे त पूछ लेथंव, का होगे नोनी के मम्मी? का होगे वो कहे सिया राम। सिया राम। नोनी के पापा, हमन भगवान के बिहाव जाथन नहीं, बड़े दीदी तेलिन सत्ती बस स्टैंड में अगोरे ल केहे हे, उही करा कनी बैठ के जाबो कहे सिया राम। सिया राम। सबके गोठ ला सुनथे ढेड़हा भैया कथे, ये! ये बर बिहाव जाए के बिल्कुल बात मत कर। 2 साल होगे, एक तो लइका मन के पढ़ाई लिखाई में ठिकाना नहीं हे। ये जनरल प्रमोशन दे सरकार तब तो चल जात हे, अब ते फेर बर बिहाव जाहूं कथस, एक तो अभी तिमाही परीक्षा चलत हे, तोला बिल्कुल नहीं जाना हे कहे सिया राम। सिया राम। ओतका के गोठ ला सुनथे दाई, काबर मइके जाना हे ना, दीदी ललकारा होगे। अई नोनी के पापा, ये नोनी के पापा, अउ गाड़ी अउ बइला सजा के राम, अउ महू ला संगे मा ले जाते राम, अब भोला के शादी देखे के, महू ला साथ मा ले राम, भोला के शादी देखे के, महू ला साथ लगे राम। संग मा संग मा लुटा के राम, दाढ़ी अउ बइरी ला सजा के राम, महूँ ला संग मा लुटा के राम, तोला तो साथी देखे, महूँ ला साथ लगे राम, तोला तो साथी देखे, महूँ ला साथ लगे राम। आई, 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 आई। अरे सागेश का नोनी के मम्मी, मैं त इसने मजाक करत रहेंव वो, तोला नी लेगहूँ त कोन ला लेगहूँ मम्मी? तोरे संग जाहूँ तभे त बने फबही, तोला नी लेगहूँ त कोन ला लेगहूँ? मैं त तोला अतिक मया करथों नोनी के मम्मी, अतिक मया करथों। काबर? तोर चंदा जइसन चेहरा। अरे बाबा रे, भगवान कसम नोनी के मम्मी, तोर मोर बिहाव होइस नी वो, भले ते नाने चुन हस नोनी के मम्मी, तोर जीभ अतिक सुंदर हे, अतिक सुंदर हे। मैं उही ल देख के तोला ज्यादा पसंद करे हों, कहे सिया राम। हे सिया राम। चंदा जइसन चेहरा मा मोहा गे हों राम। आ तोला हिरदे के भीतरी में रामा मैं बसा ले हों राम। मैं वाली ताए मया मा तोर चंदा जइसन चेहरा मा मोहा गे हों राम। तोला हिरदे के भीतरी में रामा मैं बसा ले हों राम। मैं वाली ताए मया मा राम। मैं वाली ताए मया मा जान राम। हे नोनी के पापा, ओ दे हरे, ओ दे हरे, तइसे लागथे हमर दीदी, जाने कहाँ पूछ लेबे नोनी के पापा, उही हरे, कहे सिया राम। जय सिया राम। एक झन दीदी ल देख के ढेड़हा भइया कथे, हे भगवान, पूछे बर आए हों, हरे नोए, नी होही तान विचित्र हो जही, होही तब तो बनही, कहे सिया राम। जय सिया राम। तभो ले कहाँ पूछ लेथों, कहे सिया राम। जय सिया राम। ढेड़हा भइया रहय तउन ह दीदी ल देख लेथे, अउ का कथे, तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानव ना। तोर नाव बता दे ना, तोर नाव बता दे ना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानव ना। दीदी तोर नाव बता दे, दीदी तोर नाव बता दे राम, दीदी तोर नाव बता दे राम, दीदी तोर नाव बता दे राम। आई, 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 आई। आई, मोला नी चिन्हस गा? मैं त आमदी रथों गा। आमदहीन हरों, आमदहीन, अइसे कहे सिया राम। हे सिया राम। रंग लुगरा हवे, तैं चिन्ह लेबे गा। मुड़ मा बड़ जन बोझा हवे, तैं जान लेबे ना। हमन आमदी रहिथन गा, तेला जानी डारे ना। हमन आमदी रहिथन गा, तेला जानी डारे ना। तोर नाव बता दे ना, तोर नाव बता दे ना। अइसे ढंग से जम्मो सगा सोदर सकलाए भगवान के बिहाव म आए, सुघर पाँव पैलगी करत हे सिया राम। ओकर बाद कथे, चलो, चलो, चलो। भगवान भोलेनाथ के हमी मन ढेड़हिन ढेड़हा, हमी मन सुवासिन सुवासा, अउ हमर भगवान भोलेनाथ के अउ कोई नइ हे। सुघर पहिली चुरमाटी ला खोल लेथन, ओकर बाद आगे के कार्यक्रम ला आगे देखबो, कहे सिया राम। सिया राम। भगवान शंकर के शादी म दू झन अउ आहे दीदी, पीला पीला पहिन के। इकर मन के काम हे मात्र गाना गाना अउ नाचना सिया राम। चुरमाटी कोड़े बर गे हे ढेड़हा भइया, मस्त साबर ला रखे हे, त ये दीदी मन का कथे, ए गा, तोला माटी, don't touch me, अइसे कहे सिया राम। जय सिया राम। कोड़े नी आए वाला बिल्कुल बातें मत करो। मैं इतना कन माटी कोड़हूँ, इतना कन माटी कोड़हूँ ना, 5 साल ले तेलिन सत्ती म जतना झन के बर बिहाव होही नी, वो मोरे कोड़ल माटी मड़वा घट सजही, कहे सिया राम। जय सिया राम। का करबे भइया, गाना हरे गा, गाय लागथे, नेंग हरे, कहे सिया राम। जय सिया राम। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आए हे राम। धीरे धीरे कह भइया राम। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आए राम। धीरे धीरे, धीरे। चिरमाटी कार्यक्रम ला इकर समाप्त करो। आधा झन भगवान शंकर के सुघर मड़वा ला छाथन, आधा झन से भगवान ला नउहा खोरा के तेल हरदी में निकालबो। कहे सिया राम। जय सिया राम। राजा सरई के रामा, मड़वा छावाही रे। राजा सरई के रामा, मड़वा छावाही रे। सरई के रामा, मड़वा छावाही रे। राजा सरई के रामा, मड़वा छावाही रे। भोला के होवथे बिहाव, ए रामा। भोला के होवथे बिहाव। मोर रामा सीता ला बिहाए राजा राम। मोर रामा सीता ला बिहाए राजा राम। हे राजा सरई के रामा, मड़वा छावाही रे। राजा सरई के रामा, मड़वा छावाही रे। भोला के होवथे बिहाव, ए रामा, भोला के होवथे बिहाव। हे मोर रामा सीता ला बिहाए राजा राम। हे मोर रामा सीता ला बिहाए राजा राम। भगवान भोलेनाथ ला सुघर नउहा खोरा के देवता घर में हुम जग देवा के मड़वा बीच में लाहे दाई। सुघर सात भांवर किंजार के डेढ़ी सुवासिन रहय तौन हा, जतिक भी आयो दीदी मन हा सगा आहे ते मन भगवान ला सुघर तेल हरदी चघाए बर बइठारत हाबे। कहे सिया राम। जय सिया राम। डेढ़ी दीदी सगा आहे ते मन सुघर मंगल गीत गावत हे दाई। भगवान ला सुघर तेल हरदी चघावत हे, सुघर बढ़िया बढ़िया गीत गाना गा के तेल हरदी चघावत हाबे। कहे सिया राम। जय सिया राम। दीदी मन का कहत हे, भोले बाबा के, भोले बाबा के रामा तेल चढ़त हे, ओ रामा तेल चढ़त हे, माता पार्वती संगे रामा होवत बिहाव राम। माता पार्वती संगे रामा होवत बिहाव राम। भोले बाबा के, भोले बाबा के रामा तेल चढ़त हे, रामा तेल चढ़त हे, माता पार्वती संग रामा होवत बिहाव राम। माता पार्वती संग राम होवत बिहाव राम। तेल चढ़ गे, तेल चढ़ गे, रामा हरि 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 हरि, ओ रामा हरि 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 हरि, मड़वा म दुलरू तोर स्वागत को मिला। मड़वा म दुलरू तोर स्वागत को मिला। तेल चढ़ गे, तेल चढ़ गे, रामा हरि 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 हरि, हे रामा हरि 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 हरि, मड़वा म दुलरू तोर स्वागत को मिला। मड़वा म दुलरू तोर स्वागत को मिला। ए जय श्री राम। तेल हरदी चघात उतारत देखथे, डेढ़ा भैया कथे, "कइसे वो ढेरिन सुवासिन हो, तुमन भगवान शंकर के तेलेच हरदी चघात रहू वो? के घांव होगे? एकाध कनी नाचो कूदो घलो नहीं, भगवान के बिहाव म आवत हे, मैं नाचा?" से कहे सिया राम। जय सिया राम। सुनत भारी ही सिया राम। ढेरिन दीदी मन पर्रा ल धर के का कथे, अउ मोहन के माला मुंदरिया राधे श्याम, अब वृंदावन जइसे लागे हे रामा, इही गाँवे कलिहरा। अब वृंदावन जइसे लागे हे रामा, इही गाँवे कलिहरा। मोहन के माला मुंदरिया लागे राम, मोहन के माला मुंदरिया लागे राम, वृंदावन सही लागे हे रामा, इही गाँवे कलिहरा। वृंदावन सही लागे हे रामा, इही गाँवे कलिहरा। मोहन के माला मुंदरिया राधे श्याम, मोहन के माला मुंदरिया राधे श्याम, वृंदावन जइसे लागे हे रामा, गाँवे कलिहरा। वृंदावन जइसे लागे हे रामा, गाँवे कलिहरा। मोहन के माला मुरलिया लागे राम, मोहन के माला मुरलिया लागे राम, वृंदावन सही लागे हे रामा, गाँवे जाही राम, वृंदावन जाही ना रे हो राम, वृंदावन जाही राम। ए दे दाई, भगवान शंकर ला इकर मन के नचई मजा नइ आत हे। भगवान शंकर कहत हे, अब मैं नाचा कोन नाचही? त तेलिन सती के हमर दीदी मन, हमर महतारी मन, हमर भैया मन, डोकरा बाबा मन। मैं नइ कहत भाई, मोला मत कहू, शंकर भगवान कहत हे, कहे सिया राम। ए सिया राम। कहत हे। अब चलो कोन कोन नाचहू? ईमानदारी से हाथ उठाओ, कहे सिया राम। सिया राम। हाथ उठाओ। तुंहर डहर ले पहिली देखथन कोन कोन नाचहू तेला, कहे सिया राम। सिया राम। इहाँ स्टेज लगे दाई, मैं नाचे नइ चले। कइसे काकी? मुसुर मुसुर करे थोरे होही। भगवान के बिहाव होथे तेलिन सती के बस्ती में, नाचेच ला लागही। कइसे काका? तुमन कोन कोन नाचहू गा? हमर भैया मन, हमर मौसा मन कोन कोन नाचहू? इहाँ बैंड लगे का गा? मैं नाचा नइ चले इहाँ सिया राम, बिल्कुल नइ चले। अब मान लो तुमन कहत हो कि इहाँ करा आके नाचे ल कहिके, या खड़े होके नाचे ल कहिके, उसन नइ कहव दाई, भोरहा मत रहू, कहे सिया राम। सिया राम। हर जगह में बइठे बइठे दोनों हाथ ला उचाना हे अउ भगवान भोलेनाथ के मैल नाचना, ताली बजा के नाचना सिया। अउ जे भगवान के शादी में दोनों हाथ ला उचा के ताली बजा के नाचथे, ओकर ले बड़े नाचकार अउ कोई नइ हे। बाकी मन सब पइसा कमाए बर नाचथे, कहे सिया राम। सिया राम। सीहोर वाले बाबा कहे रिहिस नी, प्रदीप मिश्र गुरुदेव जी हा, एक लोटा जल, सारी समस्या के हल। ओतका ल सुनिस हमर दाई मन नहाथे सुबे ले बिल्कुल लोटा में जल धर के रुकोल जाथे सिया राम। त साक्षात उही शंकर भगवान के शादी होथे, त कइसे दोनों हाथ ला ताली बजा के नइ नाचव? चलो, मैं जयकारा लगात हंव भगवान भोलेनाथ के, तुमन ला दोनों हाथ ला उचाना हे, हाथे भर ला भाई, गोड़ ला नइ उचाना हे। हाथ ला उचाना हे अउ भगवान के नाम में ताली बजा के नाचना हे। भैया मन घलो, दीदी मन घलो, लइका मन घलो सिया राम। चलो, बोले शंकर भगवान की, उमापति महादेव की। अउ झूमर जा दीदी, झूमर जा वो। ये धरो, हाँ। अउ झूमर जा काका, झूमर जा ना। अब भोले बाबा के, भोले बाबा के, भोले बाबा के शादी में गा भैया झूमर जा ना। भोले बाबा के शादी में गा भैया झूमर जा ना। झूमर जा दीदी, झूमर जा वो, झूमर जा भैया, झूमर जा ना, झूमर जा दीदी, झूमर जा वो, झूमर जा भैया, झूमर जा ना, भोले बाबा के, भोले बाबा के, भोले बाबा के शादी में गा भैया, झूमर जा ना, भोले बाबा के शादी में वो, दीदी, झूमर जा ना। झूमर जा मौसी, झूमर जा वो, झूमर जा मौसा, झूमर जा ना, झूमर जा काका, झूमर जा वो, झूमर जा काकी, झूमर जा ना। भोले बाबा के, भोले बाबा के, भोले बाबा के, अरे रे दीदी, झूमर जा ना। भोले बाबा के, अरे रे दीदी, झूमर जा ना। झूमर जा दीदी, झूमर जा वो, झूमर जा भैया, झूमर जा ना, झूमर जा दीदी, झूमर जा वो, झूमर जा भैया, झूमर जा ना। भोले बाबा के, भोले बाबा के, भोले बाबा के, दीदी, झूमर जा ना। भोले बाबा के, भैया, झूमर जा ना। भोले बाबा के, दीदी, झूमर जा ना। भोले बाबा के, भैया, झूमर जा ना। भोले बाबा के, दीदी, झूमर जा ना। जय श्री राम। मैं नाचा कार्यक्रम ल इही कर बंद करो। भगवान शंकर ल सुघर दूल्हा बाबू के पोशाक पहनाओ सिया राम। सुघर बारात निकले के बेरा होवत हाबे। ढेरिन सुवासिन मन सुघर भगवान शंकर ल नहा खोरा के झूलना झुला डरिस अउ सुघर मउर सौंपे के तैयारी करत हे। भगवान शंकर ल सुघर दूल्हा बाबू के नाना प्रकार के जतिक भी ओकर पोशाक हाबे सिया राम, ढेरिन सुवासिन मन पहिनावत हाबे, कहे सिया राम। बाबू के वेश में पहिनावत हे सिया राम। जतिक भी सवांगा हे भोलेनाथ के, सब ओला पहिनावत हाबे, कहे सिया राम। सिया राम। भगवान शंकर ल सुघर मड़वा कर निकाल के ढेरिन सुवासिन मन मउर सौंपत हे दाई। कहत हे, सौंपहूँ रामा, सौंपहूँ रामा, मोरे माथ मटुकिया, दाई माथ मटुकिया, सौंपहूँ रामा, मोरे माथ के मउर, सौंपहूँ रामा। प्रेम के पिया, हे रामा माथे म के पिया, गौ गौरा माँ मेरे माथे के नो। गौ गौरा माँ मेरे माथे के नो। रामा बइहा झन डोलय, रामा बइहा झन डोलय, गौ गौरा माँ मोर माथे के मो। गौ गौरा माँ मोर माथे के मो। मौर के सोपट ले, मौर के सोपट ले, रामा पइया झन डोलय, हो रामा पइया झन डोलय, डोलय रामा मोर माथे के नो। डोलय रामा मोर माथे के नो। ऐसे ढंग से सुंदर मौर सोप के श्री राम भगवान भोलेनाथ के बराती निकले के तैयारी होत हे श्री राम। भगवान शंकर के बराती में नाना प्रकार के बराती श्री राम। भगवान के वो बराती में जम्मो देवी देवता मन संग मिले होथे श्री राम। घोड़ा वाला घोड़ा में, हाथी वाला हाथी में, बइला वाला बइला में श्री राम। भोले बाबा सुग्घर नंदी बइला सजा के भोले बाबा के बराती निकलत हवे कहे सिया राम। सिया राम। के शादी में जतना भी आए सगा सोदर मन रहे तो न सिया राम। सुग्घर स्वागत संस्कार फटाका फोड़त बराती निकलत चलत हवे कहे सिया राम। जय सिया राम। अउ बइला म चढ़ के अउ चले महादेव अउ गौरी करे बर बिहाव। अउ जोगनी परेतिन मौर सोपय तो होवत हे मंगल उजियार। बइला म चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौर सोपत हे, होवत हे मंगल उजियार। बइला म चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौर सोपत हे, होवत हे मंगल उजियार। बइला म चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौर सोपत हे, होवत हे मंगल उजियार। जइसन भोला बरतिया हो रामा, चलन लागे सिया राम। भोले बाबा के बरतिया हो रामा, चलन लागे सिया राम। बइला म चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौर सोपत हे, होवत हे मंगल उजियार। हे माता जी, अइसे मानस में भगवान भोलेनाथ के बिहाव ला, बराती ला बड़ा विचित्र बताए सिया राम। एक आध कलिक नहीं दाई, 16 लाख बराती भगवान के बराती में गे रिहिस कथे दाई। अउ 16 लाख बराती त हमर नगर पंचायत आमदी भर के, अउ तेलिन सत्ती के तीर तखार ला जोड़बो तभो नहीं होन कहे सिया राम। सिया राम। भगवान की महिमा अपरंपार हे सिया राम, जेकर गुण गाथा करना बड़ा मुश्किल हवे कहे सिया राम। सिया राम। भोलेनाथ के बराती कैलाश पर्वत ले निकल के जरा सी दूरिया में गे हे दाई। देवता मन कथे, "वाह भगवान, देख तो प्रभु, ये हमर भोले बाबा ला तो देख, ये कइसन के दूल्हा हे गा, बड़ा विचित्र दिखा। जेकर बरात हमन जावत हन, तेमन बने छुक छुक ले हीरो हीरो बर दिखथन। अब हमर दूल्हा बाबू ला तो देख, निच्चट जीरो बइहा भूतहा कस दिखत हाबे," कहे सिया राम। सिया राम। हो, अइसन दूल्हा के संग में बरात जाना हे, मतलब अपने नाक ला कटाना हे सिया राम। तेकर ले चल, हमर बराती ले तो अगवा देथन या फेर पछवा देथन, इसने बनही कहे सिया राम। सिया राम। भगवान शंकर कथे, "वाह प्रभु वाह, मैं बिहाव नी करों, नी करों केहों, त बिहाव करे बर तुही मन मोला उत्साह मनाए हवो, अउ तुही मन तो आज बरात जाए बर पीछे हटत हो। कोई बात नहीं है प्रभु, तुमन ला आगे जाना है ते आगे जाओ, अउ पाछे जाना है ते पाछे जाओ। अभी देखे कहाँ हो, मोर बराती मन तो अभी अउ अवइया हवे," कहे सिया राम। सिया राम। तो बरतिया संग चलत हे बरतिया, अब भोले बाबा सिया राम। अब भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, अब भोले बाबा सिया राम। ऐसे ढंग से भोले बाबा के बराती विचित्र विचित्र आवत हे सिया राम। मुड़ी हे तेकर बड़े जन मुड़ी। अब देखत हव दाई, शरीर ल देखा, मुड़ी ल देख। अउ नहीं हे तेकर एको ठन मुड़ीच नहीं हे। कइसे करे, हाथ ल हलात हवे, कहे सिया राम। जय सिया राम। विचित्र विचित्र भगवान भोलेनाथ के बराती में सम्मिलित होवत हे सिया राम। बराती धीरे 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 हिमांचल नगर पहुंचत हे दाई। राजा हिमांचल ला जइसे खबर मिलत हे कि तोर बराती बर के छांव में बइठे कहिके, राजा रहय तौन कथे, चलो मोर बरातिया मन ला कोई प्रकार के दुख तकलीफ नहीं होना चाहिए भगवान। चल सुघर बराती ला परघा के ला देथन, फेर घरे में नाश्ता पानी खाना पीना ला घर में देबो, कहे सिया राम। सिया राम। हिमांचल रहय तौन ह नगर के नगरवासी मन सन, दीदी मन सन, भैया मन सन सुघर बरात परघाय बर आवत हे सिया राम। उहाँ के संगे संग में दीदी मन घलो बरतिया देखे बर जावत हाबे, कहे सिया राम। जय सिया राम। दीदी मन ला देखथे, आधा झन बने बने, आधा झन बिगड़ाहा बिगड़ाहा सिया राम। दीदी मन घलो बड़ा सोच में पड़ जाथे, कहे सिया राम। जय सिया राम। हिमांचल रहय तौन सुघर तिलक वंदन लेके समधी भेंट के तैयारी करत हे सिया राम। दीदी मन रहय तौन भोले भंडारी बरतिया ला देख के, दूल्हा बाबू ला देख के का कथे, बने बने तोला जानेंव भोला, अउ अंग मा भभूत लमाए हे राम। अउ बने बने तोला जानेंव भोला, अउ अंग मा भभूत लमाए हे राम। अउ घोड़ा हाथी ले छोड़ के भोला, अउ बुड़गा बइला में आए हे राम। अउ घोड़ा हाथी ल छोड़ के भोला, अउ बुड़गा बइला में आए हे। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लमाए राम। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लगाए राम। हाथी घोड़ा ला छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। हाथी घोड़ा ला छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। बने बने तोला जानेंव भोला, अंग मा भभूत लमाए राम। बने बने तोला जानेंव भोला, अंग मा भभूत लमाए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लगाए राम। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लगाए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। ऐसे ढंग से भड़ौनी गीत चलत हे सिया राम। बराती परघौनी धीरे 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 नगर के ओर पहुंचत हे। माता मैना रहय तौन कथे, बेटी पार्वती, बरतिया मन घर के मुहाटी के तीर में आ गे तइसे लागथे बेटी। चल सखी सहेली के संग में चल बेटी, सुघर आरती के थाली सजा ले, जयमाला ले डाले के बेर हो गे बेटी। चल, कहे सिया राम। जय सिया राम। सखी सहेली के संग में रामा, अउ माता पार्वती आवत हे राम। अउ सखी सहेली के संग में रामा, अउ माता पार्वती आवत हे राम। अउ संगे संगे माता मैना, अउ संग में कइसे आवत हे राम। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लमाए राम। बने बने तोला जानेंव भोला, भभूत लगाए राम। हाथी घोड़ा ला छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। हाथी घोड़ा ला छोड़ के भोला, बुड़गा बइला में आए राम। जय राम। बरतिया मन ला देख के माता मैना रहय तौन ह गुनत हे, हे भगवान, नारद मुनि मोला कहे रिहिस हे, जे दिन तोर घर में बरात आही मैना, उही दिन तोर दमांद बाबू ला देखबे कहिके। मोला तो अभी तक समझ नहीं आवत हे सिया राम। कि मोर दमांद कोन हे, मोर दमांद कोन हे, ते ह कहे सिया राम। जय सिया राम। सही बात हे मोर दाई ददा हो। आगू में भगवान शंकर खड़े हे, भगवान ब्रह्मा खड़े हे, भगवान विष्णु खड़े हे, जम्मो के जम्मो देवता मन खड़े हे। माता मैना देखत हे, माता ला कोई समझ नहीं आवत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। दोनों मड़वा के बीच में पीढ़ा माढ़े हे दाई। हार डारे के बेरा होथे, भगवान शंकर रहे तौन ह दोनों मड़वा के बीच में खड़ा होथे। माता मैना देखथे, भगवान शंकर ला बड़ा सोचना पड़ जथे, वाह भगवान, अई ऊपर वाले विधाता, मैं आज का देखत हंव प्रभु, मैं आज का देखत हंव, वो कहे सिया राम। जय सिया राम। नारद मुनि मोला कहे रिहिसे, जे दिन तोर घर में बरात आही मैना, उही दिन दमांद बाबू ला देखबे कहिके। मोर बेटी ला देखथंव, फूल असन एकलौतिन दुलौरिन मोर पार्वती हे सिया राम। मैं दमांद बाबू ला देखत हंव, ये तो बइहा भुतहा कस लागत हे। मैं का कर डरेंव सिया राम, मैं का कर डरेंव सिया राम, मैं का कर डरेंव, कहे सिया राम। जय सिया राम। माता मैना रहे तौन ह बेटी पार्वती ला सीने से लगा के धरर धरर रोवत हे दाई। माता मैना रहे तौन कथे, बेटी पार्वती, हाँ बेटी, ए माता ला क्षमा करबे बेटी। मोर तैं तो मोर एक झन फूल असन दुलौरिन बेटी अस हो। मैं तोला कहाँ बइहा भुतहा के संग में तोर हाथ ला धरा देंव बेटी। मोर माता ला क्षमा करबे बेटी। पार्वती, मैं अइसन दुख ला नहीं जानंव बेटी। मैं नारद के बुध में आके मैं तोला कहाँ कहाँ मैं तोला ढकेलत हंव पार्वती। मोर माता ला क्षमा कर बेटी, कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती रहे तौन कथे, माँ, ए माँ, तैं झन रो माँ, ये तो मोर किस्मत के खेल हे, मोर करम के लेखा हे माँ, तैं मत रो माँ, मत रो, कहे सिया राम। जय सिया राम। आगू में नारद मुनि खड़े हे दाई। माता मैना रहे तौन कथे, नारद मुनि, मैं तोला बार बार पूछेंव नारद मुनि, मोर दमांद कोन हे, मोर दमांद कोन हे कहिके, तैं मोला नहीं बताय नारद मुनि। जे दिन बरात आही मैना, उही दिन देखबे कहे। मैं तोर का बिगाड़ करे हंव नारद मुनि? तैं आज मोर इही दिन देखाय बर इसने दमांद ला लान के मोर कर खड़े करे हस, कहे सिया राम। जय सिया राम। नारद मुनि कथे, मैना, ए मैना, तैं कोई बात के फिकर मत कर मैना। जेला तैं मोर बेटी, मोर बेटी, मोर बेटी कहत हस ना, वो तोर बेटी नोहे। वो तो जगत जननी माता जगदम्बा हरे, माता सती हरे, जे तोर घर में आज पार्वती के रूप में अवतार ले हे मैना। जेला तैं बइहा भुतहा समझत हस, वो कोई बइहा भुतहा नोहे, वो तो देवों का देव, आदि देव भगवान शंकर हरे, कहे सिया राम। जय सिया राम। तैं अउ हम एक माया हन मैना, इकर मन के तो जोड़ी जन्मों जन्मांतर तक हे मैना, जन्मों जन्मांतर तक हवे मैना। सामने भगवान ब्रह्मा खड़े हे, भगवान विष्णु खड़े हे, जम्मो देवता मन खड़े हे, साक्षात तोर बेटी अउ तोर दमांद के मन गवाह हवे, कहे सिया राम। जय सिया राम। देवता के गोठ ल सुनथे सिया राम। माता मैना रहे कथे, बेटी पार्वती, चल बेटी, भगवान भोलेनाथ ल दमांद बाबू के रूप में पाहन बेटी, चल सुग्घर तिलक वंदन दे, आरती सजा के आरती ले, हार ला डाल, कहे सिया राम। जय सिया राम। चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। अउ चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। अउ तोरे दुआरी, अउ तोरे अटारी, ए मोरे भोला राम। अउ तोरे दुआरी, अउ तोरे अटारी, ए मोरे भोला राम। ए, चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, मोरे भोला राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, मोरे भोला राम। चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, मोरे भोला राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, मोरे भोला राम। हाँ, चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। चंदा के टिकली चंदैनी के फूली, पहिर के मैं आहूँ राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, ए मोरे भोला राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, ए मोरे भोला राम। हे श्री राम, भगवान भोलेनाथ माता पार्वती के सुघर गांठ जोड़े दाई, सुघर भांवर किंजार के, किंजार के सुघर बइठारे हवे। राजा अउ रानी रहे तौन कथे, चलो बेटी अउ दमाद ला सुघर टिकावन के तैयारी करो, टिकावन में बइठारो। टिकान टिकइया मन टिकान टिकही दाई, नाश्ता करइया मन नाश्ता करही, खाना खवइया मन खाना खाही। आगे के कार्यक्रम चालू करो, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर माता पार्वती के सुघर टिकावन के कार्यक्रम चालू होथे सिया राम। राजा के घर में आए जतिक सगा सोदर हे, नाना प्रकार के दहेज डोल, नाना प्रकार के टिकावन, सुघर बेटी अउ दमाद के टिकत हाबे, कहे सिया राम। जय सिया राम। हिमाचल माता मैना रहे तौन सिया राम, पचहर दहेज ल धर के बेटी अउ दमाद के टिकान टिके बर निकलत हाबे, कहे सिया राम। जय सिया राम। इही धरा में ले धरा में हे गा, आगा मोरे रामा, फेर जनम नहीं तो अइबे राम, आगा मोरे रामा, फेर जनम नहीं तो अइबे राम। धरा में ले धरा में राम, आगा मोरे रामा, फेर जनम नहीं तो अइबे राम, आगा मोरे रामा, फेर जनम नहीं तो अइबे राम। राम, धरम ले धरम रे राम, आजा मोरे रामा, फेर जनम नहीं तो अइबे राम, आजा मोरे रामा, फेर जनम नहीं तो अइबे राम। तोरे रामा, अजय हार, अजय हर गा, अजय हार, अजय हर, कौने तोरे कैसे लोगार, मोरे रामा, कौने तोरे कैसे लोगार। कौने तोरे रामा, अचिरार, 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 कोना तोरा तुझे देवदा, ये मोर रामा, कोना तोरा तुझे देवदा। कौने तोरे रामा, अचिरार, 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 कौने तोरे कैसे लोगार, मोरे रामा, कौने तोरे कैसे लोगार। कोना तोरा चिते रामा, अचिरार, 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 कोना तोरा चिते देवदा, ए मोर रामा, कोना तोरा चिते देवदा। आई तोरे चिते रामा, अचिरार, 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 अचिरार। भाई तोरे चिते देवदार, मोरे रामा, भाई तोरे चिते देवदार। भाई तोरा चिते रामा, अचिरार, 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 भाई तोरा चिते देवदार, ए मोर रामा, भाई तोरा चिते देवदार। दाई तोरा चिते रामा, अचिरार, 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 भाई तोरा चिते देवदार, ए मोर रामा, भाई तोरा चिते देवदार। नागा पड़े के तू राम, आजा मोरे रामा, तोला जनम नहीं तो। बोल राजा रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। महादेव की जय। बोल मुंडेश्वरी मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की जय।